टू ए ई आई ओ यू असांजा वॉवेल नंबर गिवन थियन चए थो इन में प्रॉपर सबसेट ॿुधायो घणा टे ॿुधाइबो आहे त ॾिसो इन जा त असांजा इलाही प्रॉपर सबसेट ठही अथनि मतिलबु असांखे इन में टे ॻोल्हणा आहिनि तव्हां हिन टे ही ॿुधाए सघो था बाबा ए हिकिड़ो आहे जो आहे ए ई जो ॿियो आहे एन टियों असां हिन में ए ई आई बी लिखी सघूं था असांजी किताब में आंसर टे ॿुधायो तव्हां कहिड़ा बि टे खणी सघो था टे तव्हां हे बि खणी सघो था आई खणी सघो था ओ खणी सघो था एंड तव्हांजो यू खणी सघो था कहिड़ा बि टे तव्हांजा जवाब ॾेई सघो था पहिरियों नंबर क्वेश्चन तव्हां जवाब ॾिया क्वेश्चन नंबर असां हलंदासीं सेकंड तरफ़ सेकंड असां चए थो त माना क्वेश्चन नंबर इम्प्रॉपर अच्छा इन जो इम्प्रॉपर छा थींदो बाबा इन जो इम्प्रॉपर जेको थींदो उहो इहो पाण ई थींदो इम्प्रॉपर असांजो इम्प्रॉपर सेट इम्प्रॉपर सबसेट इन जो छा थींदो इहो पाण ई थींदो जेकर पी लिखूंसि ए ई आई ओ यू ॾिसो ही इन जो छा आहे उहो इम्प्रॉपर आहे इन जो प्रॉपर ना है प्रॉपर जेके टे हुया असांजी किताब ॿुधायो टे असां तव्हांखे ॻोल्हींदासीं क्वेश्चन नंबर सेकंड असांखे छा थो चए थो q is equal to x such that x belongs to integers number and -2 equal less than x and equal less than 2 पहिरियों असां इनखे सेट टेबुलर फॉर्म में चेंज कंदासीं ॾिसो असांखे कुझु हे गिवन थींदो -2 -1 and 0 1 and 2 असांखे छा गिवन थिया 5 गिवन थिया असांखे इन जा बि जेके आहिनि न प्रॉपर माना सबसेट जेके ॻोल्हणा आहिनि उहे टे ॻोल्हणा आहिनि तव्हां हिन जो बि हिकिड़ो इहो लिखी सघो था -2 लिखी सघो था एंड ॿियो तव्हां -2 -1 लिखी सघो था एंड टियों तव्हां 0 1 and 2 भी लिखी सघो था कोई इशू न आहे इहो अची वियो सेकंड आंसर एंड तव्हां लाज़मी न तव्हां किताब जो जवाबु लिखो तव्हां कोई बि लिखी सघो था तव्हां कहिड़े बि हिसाब सां थी सघे थो ऐं हिन जो इम्प्रॉपर छा थींदो हिन जो इम्प्रॉपर इहो पाण ई थींदो छो त हिन जो इम्प्रॉपर छा थींदो इम्प्रॉपर असां साॻियो लिखी सघूं था ही जेको लिखियो आहे मां -2 and -1 0 1 and 2 इहो छा थी वियो इम्प्रॉपर थी वियो 6 चए थो write any two example of singleton and set builder form तो builder form में के भी एग्जांपल को बुझायो जेके छा सेट बिल्डर फॉर्म में जो सिंगलटन में असां पहिरियों लिखूं था जो a खणूं था x such that x belongs to natural number and x square is equal to 16 so that singleton set so the x square से छा लिखना only 4 लिखना था ये सा singleton set थियो या r में जेके था 16 कंसीडर की ये सा singleton set क्वेश्चन नंबर सेकंड b is equal to x such that x belongs to integers number and -1 less than x and less than 1 तव्हांखे ख़बर आहे इन्हनि सॼनि जे विच में छा आहे असांजो 0 ई आहे इहो असांजो सिंगलटन सेट आहे क्वेश्चन नंबर तव्हांजो 6 पूरो थियो क्वेश्चन नंबर तव्हांजो 7 बाबा गिवन थियल आहे 7 असांखे छा थो चए राइट पावर set of the following sets क्वेश्चन नंबर असांखे गिवन थियल फर्स्ट इज जो a बराबर 5 10 and 15 तो तव्हांखे ख़बर आहे जो फॉर्मूलो छा आहे जेका बि असां पावर सेट लांदा आहियूं त छा लिखंदासीं असांजो 2 जो क्यूब 1 2 3 डिजिट आहे त असांखे छा थी आहे 2 into 2 into n 2 असांखे छा मिलियो आहे 8 मिली आहे असांखे जो पावर सेट लाइणो आहे त असां लिखंदासीं p ऑफ a त कर्ली ब्रैकेट ॾासीं हिकु में खाली सेट ॿिए में 5 and 10 and 15 वरी छा लिखंदासीं 5 and 10 वरी लिखंदासीं 5 and 15 वरी अगेन लिखंदासीं 10 and 15
और वन सेकंड लिखता है 5 10 एंड 15। अच्छा काउंट करो कर्ली ब्रैकेट 1 2 3 4 5 6 7 8 ये होता है पेरे साथियों सॉल्यूशन के क्वेश्चन नंबर जो फर्स्ट जो 7 जो सेकंड गिवन तेरा वो असा के इन्हीं तरीके से सेट बिल्डर फॉर्म में मिला b = x such that x belongs to integers number and 1 -1 less than x and less than 4 ये असा छा गिवन तेरा x तेरा जेकर इन्हीं के पास सेट बिल्डर फॉर्म में सेट टेबुलर फॉर्म में चेंज क्यों तो असा को इन तरीके में चेंज है तो b = -1 लेस देन छा 0 1 एंड 2 एंड 3 तो जॾहिं असां पावर सेट में चेंज कंदासीं छा लिखंदासीं 2 पावर n जो फॉर्मूला 2 रखो सेम तो n असांखे 1 2 3 4 डिजिट 4 असांखे जो पेयर मिलंदा उहो मिलंदा 16। ओके तव्हां चराई दोस्त तव्हां जवाब अची वेंदो असांखे एट गिवन थियल आहे फाइंड अ सेट which has only question number first given चला 2 proper subset कहीं भी सेट जैसा प्रॉपर सबसेट न था बोले सको छाला है नॉट सॉल्यूशन पहले दान का पहले जो सॉल्यूशन है क्वेश्चन नंबर सेकंड तो 1 प्रॉपर सबसेट हाँ हिकड़ो सबसेट हुंदो है केड़ो तारो सिंगलटन सेट यानी कि आर में छा चइबो आहे एम्प्टी सेट भी चइबो आहे। क्वेश्चन नंबर थर्ड नो प्रॉपर सबसेट नल सेट बिल्कुल थींदो आहे छा थींदो आहे नल सेट। अच्छा ये जो सिंगलटन सेट है ना एम्प्टी सेट ना है जेबो सॉरी एम्प्टी सेट है वो है कि जेबो है एम्प्टी सेट ये है एक्सरसाइज 17.1 इट कंप्लीट छे।